बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम ख़वातीन व हज़रात। उम्मीद करते हैं आप सब लोग जहाँ भी होंगे खैरियत से होंगे, इज़्ज़त और तकरीम के साथ होंगे। नाज़रीन, हम पिछले 1 महीने से गायब थे। कुछ आप लोगों के लिए मुख्तलिफ़ चीज़ें इकट्ठी करने की काम कर रहे थे। कुछ पहले उससे तबीयत ख़राब बीच में हो गई, तो इस वजह से हम आपसे ज़रा दूर रहे, जिसके लिए हम आपसे माज़रत चाहते हैं। हम अब पूरे जोश और जज्बे के साथ दोबारा वेलिएंट पाकिस्तान पे आपकी खिदमत में हाजिर हैं, और इंशाल्लाह पहले की निस्बत हम आपको बेहतर डॉक्यूमेंट्रीज, वीलॉग्स, ट्रैवल वीलॉग्स, फूड वीलॉग्स और पॉलिटिक्स से रिलेटेड खबरें भी आप तक पहुंचाते रहेंगे। इंशाल्लाह आपको इस चैनल में दिन ब दिन बेहतरी से बेहतरी मिलेगी, और हम उम्मीद करते हैं कि आप हमारे चैनल को सब्सक्राइब करना नहीं भूलेंगे। जिन दोस्तों ने अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो नीचे रेड बटन को दबा के सब्सक्राइब ज़रूर करें। वीडियोस को लाइक किया करें, शेयर किया करें, और कमेंट्स करके हमें ज़रूर बताया करें कि आपको हमारी वीडियो कैसी लगी। अब चलते हैं हम आज के अपने वीलॉग की तरफ। नाज़रीन, काफ़ी दिनों से जो है सियासत के ऊपर बहुत सी चेमगोइयाँ चल रही हैं। आर्मी चीफ की तैनाती को लेके बहुत से माहौल गर्म हुआ है। इसके अलावा जो है पिछले दिनों जो खान साहब का जज्बा तोड़ने की कोशिश की गई, उनके ऊपर एक मुजरिमाना हमला करके उनको गोलियां उनको लगीं, जिसमें वो ज़ख्मी भी हुए और उसके अलावा 14 अफराद शहीद हुए। तो हम सबसे पहले तो इसकी ताज़ियत करते हैं उन तमाम घरानों से जिनके चश्मो चराग इस दुनिया से कूच कर गए, और हम दुआ गो हैं कि अल्लाह ताला उनकी आगे की मंजिलात आसान करे और उनको जन्नतुल फिरदौस में आला मकाम अता करे। खान साहब माशाल्लाह रूबा सेहत हैं, काफ़ी हद तक उनकी तबीयत बेहतर हो चुकी है, और हम उम्मीद करते हैं कि आने वाले दिनों में उनकी तबीयत मज़ीद बेहतर होगी, और 26 तारीख को जो उनका प्लान है इस्लामाबाद की तरफ आने का, लॉन्ग मार्च का, उसमें वो भरपूर शिरकत करेंगे। नाज़रीन, इस वक्त बहुत से लोग ये बातें कर रहे हैं कि खान साहब के ऊपर कातलाना हमला दोबारा किया जा सकता है, और क्योंकि पहले भी ये हमला इसी तरह किया गया, और ये प्लानिंग कोई एक दिन की प्लानिंग नहीं है। इस प्लानिंग के पीछे महीनों सालों का वक्त लगता है इस तरह के मकबूल लीडर के ऊपर कोई भी हमला करने के लिए। और खान साहब के ऊपर ये खतरा तो उस वक्त से मंडला रहा था जिस वक्त से वो प्राइम मिनिस्टरशिप की कुर्सी से हटे थे और प्राइम मिनिस्टर हाउस से बाहर आए थे। उस दिन से ये खतरा तो मंडला रहा था, और साफ नजर आ रहा था कि खान साहब के ऊपर जो है किसी भी वक्त कोई भी हमला हो सकता है, और जानलेवा भी हो सकता है उनके लिए। खैर, अल्हम्दुलिल्लाह खान साहब अपने इस हमले में तो महफूज रहे हैं, और उन्होंने अल्लाह ताला के हुजूर सजदा शुक्र अदा किया, और कंटेनर से निकलते हुए भी उन्होंने अपना मुका लहराया और कहा कि मेरा जितना मर्जी खून बह जाए, मैं एक खिलाड़ी हूँ और मैं डट के खड़ा हूँ, और ये कप्तान इंशाल्लाह डट के खड़ा रहेगा। हमारी दुआ है कि खान साहब इस मुल्क की बेहतरी के लिए निकले हैं, आने वाले दिनों में इस मुल्क के लिए बेहतर हो। अब चलते हैं समरी की तरफ। कल तक कोई भी समरी प्राइम मिनिस्टर हाउस में रिसीव नहीं हुई थी। ख्वाजा हाफिज साहब ने ट्वीट भी किया, उसके तकरीबन 2 घंटे बाद DGISPR की तरफ से ट्वीट आ चुका था, और उस ट्वीट के अंदर ये साफ बताया गया कि जी समरी जो है वो भिजवा दी गई है प्राइम मिनिस्टर हाउस को, और नए आर्मी चीफ की तैनाती और जॉइंट चीफ ऑफ आर्मी स्टाफ की तैनाती दोनों से रिलेटेड जिन जिन जनरल्स के नाम, लेफ्टिनेंट जनरल्स के नाम उस लिस्ट में मौजूद हैं जो आने वाले वक्त में जनरल बनेंगे और पाकिस्तान की इस हाई कमान को संभालेंगे। क्योंकि देखें, पाकिस्तान की फ़ौज बेशक दुनिया में मानी हुई फ़ौज है, और लेकिन इस्टेब्लिशमेंट का किरदार हुकूमत के साथ हमेशा एक गठजोड़ रहता है, और गठजोड़ रहने की वजह से जो है जब आपस में ताल्लुकात अच्छे होते हैं तो हुकूमतें बहुत अच्छी चलती हैं, लेकिन अगर आपस के ताल्लुकात अच्छे ना हों तो मामला अक्सर ख़राब होते हैं, जिसकी वजह से आपने देखा कि खान साहब की हुकूमत को भी हटाया गया। और इस वक्त जो कशीदगी नज़र आ रही है PMLN और इस्टेब्लिशमेंट के दरमियान, उसमें आर्मी चीफ की तैनाती का मामला है। 6 लेफ्टिनेंट जनरल्स के नाम जो हैं वो भिजवाए गए हैं, जिसमें टॉप ऑफ द लिस्ट जो है आसिम मुनीर साहब हैं, और 5वें नंबर पे जनरल फैज़ हमीद साहब हैं, और इसी तरह टोटल 6 नाम जो है वो भिजवाए गए हैं। अब देखना ये है कि इस वक्त वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज शरीफ साहब, उनको वैसे तो ये चाहिए कि वो किसी बगैर दबाव में आए, बगैर अपने भाई की बातों में आए, बगैर पार्टी के उन
عہدیداروں کی باتوں میں آئے جو ان کو بہکاتے ہیں یا ان کو ڈی ٹریک کر دیتے ہیں، ان کی باتوں میں آئے بغیر ان کو خود سے ایک ملک کا سربراہ ہونے کے ناطے ان کو یہ فیصلہ کرنا چاہیے کہ اس ملک کی باغ دوڑ نئے آرمی چیف کے پاس جائے، اور وہ آرمی چیف جو ملک کی فلاح کے لیے بہتر ہے۔ اول تو سارے جنرلز ہماری نظر میں محترم ہیں اور مقدم ہیں، لیکن اس کے باوجود جو ان میں بھی سب سے کانفیڈنٹ ہوگا اس کا نام ان کو سر فہرست لانا چاہیے، اور تاکہ وہ ملک کی اس فوج کی باغ دوڑ سنبھالے، کیونکہ یہ ہماری جنگجو فوج ہے اور ان کا جذبہ ہمیشہ سے بہت اونچا رہا ہے، اور اس جذبے کی وجہ سے ہی ہمارا ملک آج تک ناقابل تسلیم ہے۔ معاف کیجیے گا۔ اچھا ناظرین، اس کے علاوہ باؤجی کے بارے میں بھی خبریں آ رہی ہیں کہ باؤجی جو ہے فی الحال 10 دن کی چھٹیوں پہ جو ہے لندن سے باہر نکلے ہوئے ہیں، یعنی انگلینڈ سے باہر نکلے ہوئے ہیں۔ اس کے پیچھے کئی وجوہات نظر آ رہی ہیں، لیکن بظاہر جو ایک وجہ نظر آ رہی ہے کہ پہلے تو وہ 3 سال لگاتار لندن میں ہی قیام کیے رکھا انہوں نے اور لندن سے باہر نہیں نکلے، لیکن اب ان کو کیوں نکلنا پڑ گیا، ان کو ویزا رینیول کے لیے کیوں ملک سے باہر جانا پڑ گیا؟ اگر وہ صحت یاب ہو چکے ہیں اور ان کا ویزا صحت کی بیس کے اوپر ختم ہو چکا ہے تو ان کو چاہیے وہ پاکستان آ جائیں، جو وہ اپنی صحت پوری طرح صحت اور تندرستی کے ساتھ ہیں تو ان کو چاہیے وہ پاکستان میں واپس آ جائیں۔ ایسا نہیں ہونا چاہیے کہ وہ وہاں سے جناب 10 دن کی چھٹیوں پہ یورپ کے ٹور پہ نکل گئے ہیں اور وہاں سے گھوم گھام کے جو ہے وہ پھر واپس لندن میں چلے جائیں گے اور پھر لندن میں بیٹھ جائیں گے۔ بھئی اگر آپ صحت یاب ہو چکے ہیں تو آپ اس ملک میں واپس آ جائیں، آپ کو اس طرح دوسرے ممالک کا دورہ کرنے کی کیا ضرورت ہے؟ خیر اینی ہاؤ، یہ پرسنل فیل ہیں، اور لندن کا جو ویزا آفس ہے اس کے مطابق کہ جی ان کا ویزا اس وقت ایکسپائر ہو رہا تھا، اس وجہ سے وہ لندن سے ان کو جانا پڑا ہے، انگلینڈ سے ان کو جانا پڑا ہے۔ لیکن ایک بات ہے کہ اگر وہ صحت یاب ہیں تو پھر پاکستان واپس آئیں اور اپنے سامنے معاملات کو فیس کریں۔ ویسے تو ان کی پارٹی نے NRO2 کافی حد تک حاصل کر لیا ہے، اپنے زیادہ تر لوگ، خالی انہوں نے نہیں، PDM کے تمام لوگوں نے جن کے نام نیب کے ان فہرستوں میں شامل تھے کرپشن کے، اور ان کے نیشنل اکاؤنٹیبلٹی کورٹس کے اندر جو ہے ان کے کیسز چل رہے تھے، تقریباً 70 to 80% لوگوں کے کیسز تو وہ ختم ہو چکے، جس طرح کل کی تاریخ میں خواجہ اپنا اسحاق ڈار صاحب کا کیس بھی جو ہے انہوں نے عدالت نے یہ کہہ کے ختم کر دیا کہ یہ ہماری جورسڈکشن میں نہیں آتا اور اس کا ہم سے اب کوئی تعلق نہیں ہے۔ تو وہاں سے وہ اسحاق ڈار صاحب بھی ایک طرح سے بری ہو گئے۔ تو آہستہ آہستہ انہوں نے تمام افراد کو تو بری کر ہی لیا ہے، چاہے وہ PMLN کے لوگ ہیں، پیپلز پارٹی کے لوگ ہیں، یا کسی اور حکومتی اتحاد کے لوگ ہیں، وہ سب لوگوں نے آہستہ آہستہ اپنے آپ کو اس تحریک سے نکال لیا ہے۔ امید کرتے ہیں آنے والے دنوں میں پاکستان جو ہے اپنے بہتر رستے کے اوپر چلے گا اور ترقی کی منازلیں بہت جلد طے کرے گا۔ آرمی چیف کے حوالے سے جو بھی تعیناتی کا فیصلہ ہے وہ وزیر اعظم صاحب کا ہے، اور وہی فیصلہ کریں گے، اور اس ملک کے حق میں بہتر ہوگا ان کو وہی کرنا چاہیے۔ اگلے ویلاگ تک اپنا خیال رکھیے گا، چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیں، ویڈیو پسند آئے تو لائک اور شیئر کیجیے گا۔ السلام علیکم۔